वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रथमे गुरु को वंदना, द्वितीय आदि गणेश, तृतीय सुमरु शारदा, मेरे कंठ करो प्रवेश, मेरे कंठ करो मेरे कंठ करो प्रवेश, मेरे कंठ करो, मेरे कंठ करो प्रवेश। आइए, कोई भी शुभ कार्य करने से पहले गणपति जी का वंदना बहुत आवश्यक होता है। आइए, हम सब भी बड़े मिलकर मीठ मीठ ताली का सहयोग करते हुए गणपति जी का वंदना करें। गाइए हो गणपति जाग वंदन, पति जाग वंदन, गणपति जाग वंदन। गाइए हो गणपति जाग वंदन। सभी लोग बड़े मीठ ताली का सहयोग करेंगे। जी के नंदन, भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। तेज प्रताप महाजगवंदन, तेज प्रताप महाजगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन। जय हो। मोदक प्रिय मोद मंगल दाता। मोदक प्रिय मोद मंगल दाता। मंगल दाता प्रभु मंगल दाता। मंगल दाता प्रभु मंगल दाता। विद्या वारिधि बुद्धि विधाता, विद्या वारिधि बुद्धि विधाता। गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन, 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 गाइए हो गणपति जगवंदन। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमत लाल महाराज की जय। जय परमेश्वर परम प्रभु परम पुरुष प्रणमामि। आदि शक्ति आनंदमयी अखिलेश्वरी नमामि। कौशलेश मिथिलेश्वरी अखिलेश्वरी नमामि। वाणी वर्णन में प्रथम बोल सियावर राम, बोल सियावर राम। लाल देह लाली लसै, अरु धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर, जय जय कपिसूर। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। जब तक रहे सांस इस तन में, तेरे ही गुण गाऊं मैं। कर दे करम मेरे रामा, भवसागर तर जाऊं मैं। सबके सरोखा तोला परे हे, हमू मन ला सरेख लेते। हो जतेन बड़ भागी प्रभु, कहूँ एक नजर देख लेते। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के कोरा मा, छत्तीसगढ़ के कोरा मा संगी चारों धाम हे। जय होय राजीव लोचन, तोला कोटि कोटि प्रणाम हे, तोला कोटि कोटि प्रणाम हे। अरपा पैरी सोंढुर महानदी के कलकल हे, सबले प्यारा सबले बढ़िया हमर ये छत्तीसगढ़ अंचल हे, जिहाँ के माटी म लहरावत सोनहा धान हे, बड़ सिधवा बड़ मयारू इहाँ के किसान हे। त तभे तो हमर छत्तीसगढ़ के अलगे पहचान हे, तभे तो हमर छत्तीसगढ़ के अलगे पहचान हे। छत्तीसगढ़ के माटी महान हे, छत्तीसगढ़ के माटी चंदन हे, अउ जेन माटी म जनम धरेन दाई हो, ओ माटी ला कोटि कोटि वंदन हे, ओ माटी ला कोटि कोटि वंदन हे। मोर गंगा मैया के पावन धरा में विराजमान पवित्र ग्राम बालोद, बालोद के धर्ममंच में बैठइया, द्वितीय दिवस में राम कथा के सुनइया जतेक संत समाज सकलाए हे, राम कथा सुनत, गुनत, चुनत बैठे हे। बड़े बुजुर्ग मोर पिता के समान बैठे मन ला सादर नमन हे। ममतामयी, करुणामयी महतारी मन के पावन चरणारविंद में सकोटि से प्रणाम, हृदय से स्वीकार करो। मोर दीदी मन ला, मोर भैया मन ला चरण छू के प्रणाम हे। आज कतेक बड़ भाग हे कि आज मंदाकिनी रूपी गंगा में डुबकी लगाए बर जात हन। जेन गंगा ला पाए के खातिर भागीरथ महाराज कोन जनी कतेक दिन ले तपस्या करे रहिस हे, तब कहीं जाके स्वर्ग से गंगा धरती में अवतरित होइस अउ राजा सगर के पुरखर तरे रहिस गा। इही राम रूपी चरण ला पाए के खातिर केवट राज जी गंगा के घाट में कतेक दिन ले निहोरा करे रहिस, अउ इही राम रूपी चरण ला अपन गांव गली खोर में ले जाए में गुरुजी महाराज शंकराचार्य कतेक अकन आंसू बहाए रहिस, अउ इही राम रूपी चरण ला अपन लंका ले जाए में रावण कतेक बड़ अपमानित हो रहिस, आप सब जानत हो। यहाँ के आयोजनकर्ता भागीरथी बन के, निषाद राज बन के, गुरुजी महाराज शंकराचार्य बन के, ए राम रूपी पतित पावनी गंगा ल अपन पवित्र ग्राम कुंदरूपारा बालोद में उतार के समस्त परिवार तरे अउ तारे के प्रयास करे हो। एकर बर हमू कहन का कि मिले अमोल सौगात, मिले अमोल सौगात, दामन सदा आबाद हो, गूंजे पूरे देश में राम की कथा। बस आप जैसे आयोजक समितियों के आशीर्वाद हो, आप जैसे आयोजक समितियों के आशीर्वाद हो। सबो डहर के देख रेख करइया, राम कथा रूपी बगिया ला पल्लवित करइया, सबो डहर के देख रेख करइया, अवइया जवइया संत समागम ला बटोर के रखइया, हंसावत, रिझावत, गुदगुदावत अउ राम कथा के यात्रा करावत मंच में सुशोभित परम सम्मानी मोर छोटे अनुज जुगल ल घलो शुभ शुभ आशीर्वाद। परमपिता परमात्मा के असीम कृपा बरसत रहे। हम तो यही कहन कि परिंदे की संगीत रहनुमाई दे आपको, परिंदे की संगीत रहनुमाई दे आपको, कायनात से उड़ती हर नेक सुनाई दे आपको, खुशियों से भरा रहे आपका आज का दिन जुगल, सूरज की पहली किरण बधाई दे आपको, सूरज की पहली किरण बधाई दे आपको। कतेक बड़ भाग आय कि सावन महीना चलत हे, भक्ति के महीना हे, बढ़िया झमाझम बारिश होत हे। अब अइसन में राम के कथा के होना कतेक बड़ परम सौभाग्य के बात हे। हमर गांव डहर, बसौद डहर अतका पूरा हे कि सातों नदिया के संगम हे महानदी। हाँ, जेमे 14 ठन गेट गंगरेल बांध के खुले हे। लबालब दिखथे हमर गांव चारों डहर। तुंहर डहर 50 रुपया किलो म आलू लेवत होही, हमन 150 रुपया किलो म आलू। सही बात तो हे कि रद्दा बंद हो जाथे तब रेट बढ़ जाथे। मंजन डब्बा 1.5 रुपया, 1.5 रुपया पहिली मिले नहीं, अब 10 रुपया होइस। आज जाके देखना, 40 रुपया। बोलिए लखन सिया रामचंद्र की। अतका नदिया ले नहा के आए हन। अउ धन्य हे यहाँ के श्री आराधना बालिका मानस परिवार कुंदरूपारा बालोद, जे हमर रावटे परिवार अउ रवीना के लिए एक बार जोरदार ताली हो जाए, जेकर संयोजन के माध्यम से हम आपके बीच रूबरू होए में। अउ हम तो रवीना के लिए बस यही कहन का कि बजाओ जोरदार ताली संतों, बजाओ जोरदार ताली संतों, जिसने राम कथा की भार ली है। वे माँ बाप रावटे परिवार धन्य है, जिनके आंगन में ऐसी दोनों बेटियां अवतार ली है, ऐसी दोनों बेटियां अवतार ली है। एक बात अउ कहूँ का, अगर अंगना में कोनो बेटी नहीं होतिस ना, तो ये संसार की सृष्टि अधूरा हो जातिस, रुक जातिस। चंदन और रोली का श्रृंगार नहीं होता, भाई दूज रक्षाबंधन जैसे त्योहार नहीं होता, रह जाते आपके घर सूने सूने, जिस घर में बेटी का अवतार नहीं होता, जिस घर में बेटी का अवतार नहीं होता। मन मचल कर मोर होना चाहिए, संगीत की समा है, जरा शोर होना चाहिए। राम कथा तो सुनाने आए हैं संतों, बस आपकी तालियों में जरा जोर होना चाहिए, आपकी तालियों में जरा जोर होना चाहिए। बोलिए लखन सिया रामचंद्र की। हो खुशियां परमात्मा की, हो खुशियां परमात्मा की, ऐसी खुशियां मिलता रहे। हर घर के आंगन में तुलसी के बिरवा में राम नाम गुलाब फूल की तरह खिलता रहे अउ हम सब ला आलू चना खाए बर मिलता रहे। बोलिए लखन सिया रामचंद्र की। बस मोर अइसने तो हे कि तुमन हाँसतेच रहू, मोर डाहर ले देखतेच रहू ना, त राम कथा मजा हे। ताली बजाए बर कमी मत करहू, तुंहर गांव कोई हाँका नहीं परे हे ना, ताली झन बजाहू। चेता दे रथंव पहिली, ताली बराबर मिलना चाहिए। जब तक ले वक्ता हंसमुख नहीं होही, तो तब तक ले श्रोता कैसे हंसमुख होही? तो दोनों ले बराबर तालमेल होके चलना चाहिए। बढ़िया भूत भावन भोलेनाथ के पावन मास चलत हे, सराबोर होवत हे। यहू बैठे बगल में, यहू भोले भैया हे। समय समय में एकरो ऊपर पानी रुकोथे। सही बात हे क्या? बढ़िया चलत हे, हमर डहर, आप मन डहर जाथे धुन नइ डाय, हमर डहर जाव ना अभी। इतना बोल बम कांवरिया संग चलत हे, तेकर ठिकाना नहीं हे। शनिचर से रेंगत एतवार, एतवार से सम्मार, हमरे घर जगह राजिम, वो दे सिरपुर लगे हे, सब बिकट भीड़। अब भूत भावन भोलेनाथ महान कृपालु हे, महान दयालु हे, असीम कृपा हे, जउन अइसन सावन मास में होवत हे। रवीना किहिस कि हमन जुलाई में रामायण करथन किहिस, मैं केहेंव धन्य भाग हे। हमू मन सराबोर के गंगा नहा लेतेन केहेंव तो आज सौभाग्य घलो मिलिस। भोले भगवान तो महान दयालु हे, कृपालु हे, वो कोई चीज के मांग नहीं करे, जतकी हो सके ओतकी चढ़ा दे, प्रसन्न हो जाही, अइसन वरदानी हे। जेला वरदान मांगना हे, जेला भक्ति मांगना हे, तो शंकर भगवान जगह जाव, बहुत अच्छा भगवान। वो कोई चीज नहीं देखे, दू बीजा चाउर ला चढ़ा दे तभो प्रसन्न, चाउर अगर नहीं मिलिस, एक ठक नरियर ला चढ़ा दे तभो चलही, वहू कनो नहीं मिलत हे, बेल के पत्ता चढ़ा दे तभो चलही। तभो तोर मन के मनोकामना पूर्ण हो जाही। बेल के पत्ता घलो नहीं मिलत, धतुरा फूल ला चढ़ा दे, भगवान प्रसन्न हो जाही। वहू नहीं मिलत, ओकर कांटा वाला फल ला ओकर मुड़ी में चढ़ा दे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वो प्रसन्न हो तोला आशीर्वाद दे दिही, अइसन भोलेनाथ जेकर पुण्य मालन। चलो एक बार जोर जोर जयकार करो, बोलो हर हर महादेव की जय। चलो आओ, कथा के पावन प्रसंग में जोड़े के प्रयास करबो। अयोध्या कांड। अयोध्या कांड ला दाई हो कहे गे कि भक्ति के कांड, जिहाँ ज्ञान, भक्ति अउ वैराग्य तीनों के मिश्रण हे। मतलब खिचड़ी हे रामचरित मानस, तीनों के मिश्रण। तनिक विचार करके देखो, दूध में खीर बनाबे, दूध ला कोनो खीर बनाबे तो काय काय मिलाबे? चाउर मिलाबे, शक्कर मिलाबे, दही मिलाबे, दूध मिलाबे, तब कहीं जा करके खीर बनथे, बढ़िया लगथे। उसमें ये रामचरित मानस के अयोध्या कांड हे, जिहाँ ज्ञान, भक्ति, वैराग्य तीनों समावित हे। अउ रामचरित मानस में महिला मन तो गलती करे हे गा, बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सिरतोन बात तो हे गा। सती ला भूत भावन भोलेनाथ कतका मना करिस, सती बिना निमंत्रण के जाना उचित नहीं हे। का होइस कि तोर दाई घरे मत जा, तोर ददा के दुआरी तभो मत जा, लेकिन माने तब समझइया समझात ले समझाही, नहीं समझही ते मरबे नहीं, मारबे जल के राख हो गे। ते हाँसथस काकी, वो दिन रहेस वो राख हो गे। सिरतोन बात आय। कोन हे? महिला चे। पार्वती। सात झन ऋषि मन गिन, ते काकर बर अतेक परन करत हस वो? संसार में भगवान विष्णु सन बिहाव कर ले, ब्रह्मा सन बिहाव कर ले, रात दिन वो बइला वाला पाछू परे हस। नहीं, मैं जाहूं तो ओकरेच बर जाहूं। हठ कर दिस, जिद कर दिस। जब जाहूं तो मैं ओकरेच बर। कतको समझाइस, देखो, ओकर रहे घर हे, ना खाए के ठिकाना, ना पिए के ठिकाना, कुछ नहीं हे। ते मत जा ओकर घर। नहीं, मेरे को वहीच होना, और कुछ नहीं होना, मेरे को वहीच। बस, ओनली पीस मेरे लिए बनाए हो, मेरे को वहीच होना। चल दिस। का होइस, एके झन परे रहे कैलाश पर्वत। हठ जिद। सुर्पनखा, सोचो, पार्वती कोन? महिला चे। सुर्पनखा कोन हे? महिला चे। सुर्पनखा देख, चल दिस पंचवटी मटमटात, दोनों झन ला देखिस राम लक्ष्मण ला। तोसम पुरुष न मोसम नारी। तनिक विचार कर देख, कुंवारी के बर बिहाव होथे काकी, कनो नारी के बिहाव होथे हो? सोचो, होथे? नहीं हो। भले बना के चल दिही, बात अलग, लेकिन बिहाव नहीं हो दोबारा। इहाँ जाके कहाथे मोर सन बिहाव कर लेते, काबर तोसम पुरुष न मोसम नारी, अउ यह संयोग विधि रचा सोच विचारी, सोच विचार के रचे, सोच विचार के तोला मोर बर बनाए, ते मोर सन बिहाव कर लेते किहिस, नाक कान कटा गे, वहू कोन रिहिस? महिला। लक्ष्मण जी महाराज नाक काट लगा, महिला। सोचो, महिला मन तो गलती करथे गा। सीता, ये कोन रिहिस? यहू महिला। बार बार लक्ष्मण बदलिस, वो जगत नियंता प्रभु राम हे, वो बड़े भैया, ते डर्रा झन, वो भैया कुछुच नहीं होय ना, कहींच नहीं होय, ते चिंता मत कर। लेकिन सीता हठ कर दिस, नहीं, तोला जाएच पड़ही, ते जा, ते जा। काय करे, लक्ष्मण हार गे बिचारा, गिस। अउ का होइस? रावण आइस, टप ले चोरा के ले गे, हरन हो गे। वहू कोन हे? महिला। ज्यादा जिद नहीं करना चाहिए। हाँ, लंकनी, यहू कोन हे? महिला। यहू कहाँ रहिस? रावण के मुख्य गेट में, दरबार में। हनुमत लाल जी महाराज बोलिस, जीवन ला सार्थकता कर ले, मैं परमात्मा के कार्य ला पूरा करे बर जात हूँ, मोर रास्ता में ते अड़चन पैदा मत कर भाई, ते बाधा मत कर दाई, तोर पाँव परत हूँ, मोला जान दे चुपचाप, चुपचाप जान दे मोला चुपचाप। लेकिन लंकनी काय किहिस, तू चोर है, तू डाकू है, रात में डाका डालता है। हनुमत लाल जी महाराज दोनों हाथ ला जोड़ करके निवेदन करिस, कस दाई, मैं अतेक चोरहा दिखथंव तोला, अतेक तोला चोरी करइया दिखथंव? मैं तो परमात्मा के कार्य ला पूरा करे बर जात हंव, एक कनी मोला जान दे, लहुट के आ जाहूं, तहन तोला जउन करना हे तउन ते कर लेबे। लेकिन नी मानिस। लंकनी देख नी मानिस, परिस एक बार मुटकनी, 32 ठन दांत टूट गे, खूने खून के उल्टी करिस। कोन रहिस? महिला। जिद करिस वो। सुरसा, यहू कोन रहिस? महिला। हनुमत लाल जी महाराज आकाश मार्ग से उड़त उड़त जात रहय, बीच रास्ता में खड़ा होके रास्ता रोके ल धरिस। कथे, दाई मोला जान दे, परमात्मा के कार्य ला पूरा करे बर जात हंव, जगत के जननी मातेश्वरी सीता के हरण हो गे, ओला मोला वापस लानन दे, अउ वापस लान के मोला खबर ला बता देते प्रभु ला, तहन मैं तोर मुंह में समा जाहूं। लेकिन नी मानिस, अपील करिस, हनुमत लाल जी महाराज निवेदन करिस, जान दे कहिके, लेकिन नी मानिस, छोटे से रूप ला धारण करके मुंह ल बुलक के निकल गे। कोन हे? महिला। अउ यहू आज के कथा के पावन प्रसंग मिले हे। कैकेयी प्रसंग। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। यहू एक झन महिला चे, एकर बर जोरदार ताली हो जाए कैकेयी बर। काबर कैकेयी निंदनीय नहीं हे भाई हो, कैकेयी तो वंदनीय हे। अगर कैकेयी नहीं होतिस तो परमात्मा राम ला बनवास नहीं होतिस, बनवास नहीं होतिस तो रावण के नाश नहीं होतिस, अउ हम जइसे कलाकार के पेट नहीं चलतिस। बोलिए लखन सिया रामचंद्र। आतेन का कुंदरूपारा बालोद में कइसे रमइना आतेन? नहीं आतेन। भाई रामायण होइस, रामायण लिखिस, रामायण बनिस, तभे तो आए हन, तभे तो सत्संग करेन। मातेश्वरी कैकेयी ला दशरथ दोनों हाथ जोड़ करके निवेदन करिस, कथे कस वो, गलती मत कर, मैं कतेक जान पुण्य कार्य करे बर जात हंव, मोर चौथापन आ गे हे, बड़े बेटा राम चारों प्रकार से लायक हो गे हे, ओला मैं राजगद्दी दे देते हंव, मैं वैराग्य ला धारण कर लेते हंव। कतेक सुंदर योजना हे। ये राजा दशरथ जी महाराज के सोच हे, त तोर सोचेच ले का होही गा, तोर तिथि धरेच ले का होही? जहां बिगड़ गे तिथि, तहां बिगड़ गे पीठी। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। 2 किलो दाल ल बिरो, बरी बनाहूं कहिके फिजो हस, नेत ल धरे हस, परोसी ल बला डरे, चल न पहिली दू पर्रा बरी हे आ, तहूं ल दू साग के दे दूं बहिनी, नान नान खोंट के बना लेबो। ते तिथि धरे हस, पीठी फिजो डरे हस, अउ अकस्मात कोनो बदली छा दिस काकी, तब कइसे करबे? तोर तिथि धरे ल का हो? नान नान बरी ल पानी में डूबो, सान डरे। अब सान तो डरे हस, कइसनो करके सुखोबे, पानी में बुड़ो बुड़ो के देखबे, जे पानी में बुड़िस, उबलिस ते चुरही अउ चुरही ते पुरही। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। त तोर तिथि धरे ल कुछ नहीं होय। राजा दशरथ कतका बढ़िया सोच रिस कि राजगद्दी दे देते, मैं स्वतंत्र हो जाते, निश्चित हो जाते, लेकिन कैकेयी के सोच देख, कैकेयी किहिस नहीं, राम राज्य की स्थापना अभी नहीं होना चाहिए। काबर अपूर्ण राजा मोला पसंद नहीं हे, मोला पूर्ण राजा चाहिए, पूरा राम राज्य चाहिए। अउ हमन कथन राम राज्य लाना हे, तो कहे चले का हो? जब तक ले परमात्मा राम वन नहीं जाही, वन में आदिवासी, कोल, किरात, भील जाति मन के रहन सहन ल नहीं देखही, नंगे पैर जंगल में नहीं चलही, जे कभू कांटा नहीं गड़े ते कांटा के पीरा ल काला जानही। ये होना जरूरी हे। दुनिया में कोन दुखी हे, कोन सुखी हे, राक्षस विहीन होना चाहिए। बड़े बड़े संत ऋषि जोगी जति ज्ञानी ध्यानी मुनि बैरागी मन तपस्या करत हे, साधन करत हे, भक्ति करत हे। आज ओमन ला राक्षस मन विध्वंस डारत हे। चारों तरफ राक्षस के हाहाकार रही त राम राज्य की स्थापना होही? नहीं, ये तोर सोच गलत हे। ये कैकेयी के कहना हे। राजा दशरथ जी महाराज ह एक ठन रिसाय बर खोली बना रिस वो काकी, रिसाय बर खोली बना रिस, कुरिया। कनो तीनों रानी ला कोई चीज के मांग करे बर होय ना, तहन वो कुरिया म खुसरे, कुरिया म खुसर जाय। राजा दशरथ ह सबके कमरा ल देखत, देखत, देखत कहिस, काबर कि बढ़िया समाचार हे, सबो झन के हितकारी हे, सबो मंत्रिमंडल में पास हो गे हे ये बात कि प्रातः काल राम ह राजा बनही। राज तिलक कर दूं, अइसे कहिके राजा दशरथ ह सब ल बढ़िया सुनता सलाह मशवरा ले लिस, मंत्रिमंडल पास हो गे। उहाँ ले आवत हे, सबले पहिली सबसे जादा प्रेम करे तो कोन ला करे? मातेश्वरी कैकई ला करे, त एकरे दुवारी पहिली जाहूं किहिस, गिस गा। जाके देखिस तो कैकई के भवन ला सुन्ना देखिस। राजा दशरथ कथे, "अरे का होगे, कैकई कहाँ चल दिस?" कैकई ला खोजत खोजत, पूछत पूछत गिस तो अनायास आगे बढ़त रहय, उही करा कोप भवन रहय, वो कुरिया रहय, कोप भवन के कुरिया, जेकर नाम ला लेते ही कोप मुंह फूल जाथे काकी, कोप कही देखना हो, मुंह फूल जाथे कोप कबे त। अउ जेकर नाम लेते ही मुंह फूल जाथे, तेकर भीतरी में रिसा के करत रिस होही, तेकर कतका मुंह फूलत रिस होही, कथों गा, कतका फूलत रिस होही मुंह। अनायास कोप भवन के संकरी ल ढिल्ला देखिस काकी, राजा दशरथ के होश उड़ा गे, ठंडा हो गे ओकर। काबर वो जानत हे कि ये अइसे भवन हे, अइसे कुरिया हे, जिहां कोई न कोई चीज के मांग अति जरूरी हे। जाके देखिस तो मातेश्वरी कैकई बाल बिखेरे हे, सरी गहना, अस्त्र तस्त्र, यहाँ तक के हाथ के चूड़ी, माथ के सेंदूर, सब ल मेटा डरिस, सब ल फोड़ डरिस। काबर पहिली जानत रहिस, हाथ के चूड़ी उतारना कम बड़ी बात नो हे। बोले लखन सिया रामचंद्र की जय। लेकिन सबले पहिली रानी कैकई हाथ के चूड़ी उतार के फेंकिस। काबर बताओ कि राजा दशरथ सबसे ज्यादा प्रेम करथे त अपन बड़े बेटा राम ला करथे, राम बनवास जाही तो राजा के मरना निश्चित। दोनों में एक झन के मरना निश्चित काकी, तिही पाय के किहिस का कि होत प्रात मुनि भेष धरी, जौं न राम बन जाही। बड़े भिनसरहा ले कोनो तामस भेष, साधु सन्यासी के, बैरागी के भेष ला धारण करके कोनो राम कोनो बन नहीं जाही ना, त मोर मरना निश्चित हे, ते जान ले किहिस। राजा दशरथ करा किहिस, राजा दशरथ जी महाराज रानी कैकई के चरण में गिरे रहे, रानी, ये दूसरा वरदान ल ते वापिस ले ले, मैं भरत ला राजगद्दी नहीं, भरत के टीका कर दूं। मातेश्वरी कैकई भरत बर राजगद्दी नहीं मांगिस दाई हो, टीका मांगिस कि 14 साल के अंतराल तक भरत जी महाराज एक टीका लगा करके, राम के टीका लगा के अयोध्या के संचालन करे, गद्दी भले मत बैठे। किहिस कि नहीं, मैं ओकर टीका सहर्ष लगाए बर तैयार हूं, मैं टीका लगा दूं रानी, लेकिन दूसरा वरदान, 14 साल के लिए मोर राम ला मोर से अलग मत कर, नहीं त मैं मर जाहूं। किहिस कैकई, कथे ते मर जा, भले ते मर जा, मोला कोई एतराज नहीं, एक ने एक झन तो दोनों झन में एक झन मरबो। राम अगर बन जाही त ते मरबे, अउ राम अगर बन नहीं जाही त मैं मरबो। दोनों डहार तो एक झन मरबो। ये हठ हे, हठ तीन प्रकार के होथे दाई, एक नारी हठ, एक बाल हठ अउ एक राज हठ। नानचिन लइका ल धर के मेला ठेला मत जा, तोर पीरा हो जाही। सिरतोन बात तो हे गा, हमर घर नानचिन लइका रहय त हमर घर के कहन ते लइका ल भल मत लेग, ओकर बर फुग्गा लेग लानहूं। ते ओला झन लेग अइसे। काबर? ओकर मांग ल पूरा नहीं करबे। मेला ठेला में फुग्गा दुकान लगे हे, जलेबी मिठाई पेड़ा के दुकान लगे हे, त फटाफट तुही ल मारही पाय रहे। तहन ते फटाफट ओला मारबे। पैसा के रहत ले बने गुपचुप चाट खवाबे, पैसा सिरागे तहन ते चाट। बोले लखन सिया रामचंद्र की जय। ती पाय के लइका ल मत लेग। राजहठ, ये राजनीति बहुत बड़ा काल हे। ये साल सरपंच मत बन गा, मत बन गा। सिरी बनहूं फलाना। सदा दिन के सरपंची करत आत हों ते बनहूं नहीं गा, ये साल बनहूं मैं। सरपंच बनहूं मैं। अरे मत खड़ा हो जा गा, 5 साल में कुछू नहीं बिगड़े। मत बन। नहीं मैं बनहूं, ये हठ हे। बन गे, दू चार झन ला दारू मंद मउहा पियइस, हितैषी बन गे, कार्यकर्ता बन गे, बढ़िया फलाना हो, साहू पारा तोरे। 200-400 रुपया पैसा म खोंट दिस कार्यकर्ता के, लान के लुगरा ल बांट दिस, लान दिस ए लुगरा ल साहू पारा म बांट देबे, हव, अपन घर में लेके भीतरा दिस। शादी बर बिहाव म काम आय। तोला फूलो दिस, बढ़िया हो, तोरे चे साल देखबे, तोरे चे। मस्त हे। मस्त मैं सरपंच बनत हों कि घसी घुसी गली में रेंगत हे, ओला कहा, "भैया देख ले, जय श्री राम भैया देख ले, भैया देख ले।" तो तोर कहेच ले का होय, चुनाव आ गे, चुनाव के गिनती होइस के ठन पइस काकी, पांच ठन। बोले लखन सिया रामचंद्र की जय। पांच वोट मिलिस, काकरो समझौता ल मानबे तब। ए नारी के हठ, मातेश्वरी कैकई कह दिस कि नहीं ते मरबे ते मर जा, लेकिन मैं अपन वचन में अडिग हूं। ते मर जा, मोला कोई चिंता नहीं। काबर एक न एक न मरना निश्चित हे, तो हठ नहीं करना चाहिए। एक झन के वो एक घर बोहो होइस, त वो बोहो रोहो पोहो काकी, नावा नेवन नीन बोहो होइस ते रोहो पोहो। ओकर घर के सास कथे मंटोरा, देख दाई काकरो नाम मंटोरा होही, पाँव परत हों। ओकर सास कहे, "मंटोरा का कहे, बोली नी सुहाय, गोठ नी सुहाय। खोर गली ले बहारथस बेटी, बने दबा के बहारी बहारे कर वो, बहराय नहीं, नहीं तो करन। बोरिंग खोर गली में पानी बर जाथस बेटी, त मुड़ ल ढांक के जाय कर वो, छोटे बड़े बइठे रथे चांवरा में, नहीं तो करन।" अइसनेच कहे। ओकर सास कहे, "चल दाई, नावा नावा बहू आहे, आज नी काली सीख जही।" वइसने देखते देखत दिन ह पहाते गिस, तीजा पोरा के मौका आगे, ओकर भाई ले बर चल दिस। मंटोरा बढ़िया लोटा म पानी धर के आइस, टुप टुप पाँव परिस। मैं कहाथे, "मैं तो जानत रहेंव भाई, दाई कहे रिहिस, आठे के रोटी ल धर के तोर भाई जाही।" पहिली मंटोरा के रातों रात जोरन जोरा गे रहे गा, मइके जाए बर। हमर दीदी परानी मन के मोटरा बहुत जल्दी जोरा जाथे। मइके जाए बर हे तो, हाँ, रातों रात जोरा जही। कते कर पोलखर, कते कर साया, कते कर लिपस्टिक, कते कर बिंदी, कते कर टिकली, कते कर कंघी, कते कर दर्पण, ओ मोटरा रातों रात जोरा जही गा। हाँ, तोल चेता दे हे, काली होत फजर जाबो, साइकिल वाइकिल ल बने बनवा ले रह। हाँ, मैं तोल चेता दे। कभू 8 बजे नहीं उठे ते 7 बजे उठ गे, मस्त मस्का लगा, "चल ना जी, जाए बर हे, चल ना, देरी होवत हे।" अब ओतकी बेर कनो कह दे, "साइकिल पंचर" कि तोर दिमाग खराब कर दे। तोर काली के चेतावनी जानत हस का? वइसने घसटात लेग जही, चढ़ऊ म नी उतरे, बड़ जान मोटरा ल धर के बइठ जही। चलाने वाला के पसीना छूटत हे, गरू के मारे साइकिल के चैन ह टूटत हे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। अउ कोनो ससुरार आए बर होगे त, "चल ना वो कुंदरू पारा बालोद जाए बर हे, एके ठन बालोद के गाड़ी छूट जही वो, रा ना।" काय? वो दिन तरिया नहाय ल गे रहेंव त रद्दा म काकी भेंट डरिस। त काकी किहिस, "घर जाए के बेर समाबे नोनी," किहिस, "काबर?" "दू ठन आमा के चटनी तेल धर लेबे।" कइसनो करके देरी करना हे। वहू लान डरिस। ओकर घर वाला कथे, "चल ना, एके ठन बस हे, वो देखत देखत 11 बज गे, वो 12 बजे बिल्कुल बस आ जाथे, चल ना, रा ना।" वो दिन में कचरा फेंके ल गे रहेंव त फूलदाई भेंट डरिस रद्दा में। त काय किहिस, "जाए के बेर घर में समाबे बेटी," किहिस, "काबर?" "दू ठन खरेरा बाहरी तेल धर लेबे," किहिस, मर कइसनो करके देरी करना हे। बढ़िया खाइन पीन गा, अकस्मात जइसे अभी झमाझम बारिश होवत हे, पानी गिरत हे, वइसने कते डहार ले करिया बादर छइस काकी, अस पानी गिरिस, रज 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 पानी गिरिस, त बालोद के नरवा बकबका गे, वो बड़े बड़े गेजरा, ओ आट पाट पूरा आ गे। मंटोरा के सास गोबर कचरा फेंके बर गिस त ओकर घुरवा म पानी भर गे रहय काकी, हाँ, पानी भर गे रहय ओकर घुरवा म। अई तहन कथे मंटोरा, "काय अब्बड़ पूरा हे बेटी, ये साल तीजा पोरा झन जा, मनपसंद तोर लुगरा बालोद के दुकान में ले लेबे वो," अइसे किहिस। "नी जाबो, अपन के मया छोड़ देबो का? तोर बेटी आगे, तोर मन माड़ गे, हमर दाई नी देखत होही का?" अइसे किहिस। "जा दाई, मैं कुछु नी कहंव तोला, जा," अइसे। दाई के भाखा ल सुनिस तहन रामनाथ रहय तहन ओकर घर वाला जाके नरवा ल देख के अइस काकी, देखथे त बड़े बड़े गेजरा बोहात रहय, पानी बकबका गे रहय। उहाँ लइक तहन मंटोरा ल कथे, "मंटोरा, अब कइसे जाबे तीजा पोरा? अब इही करा ले जोरा गे समो तोर जोरा।" "जाबो।" "अतलंगे करथे का रे, मरी जही का हे? जाबो," अइसे किहिस। ओकरो दिमाग खराब होगे, "अतका पान पूरा हे ना, कहूँ नहीं ते जाहूँ कथस त चल।" मोटरा ल धरिस, मंटोरा रहय तहन ओकर भाई टुंगुल टुंगुल चल दिस गा, नरवा म गिस। ओ डहर ले बालोद के ओ पार के भैंसा ह चरत चरत चारा के लालच में बालोद पार आगे रहय, नरवा पार। तीन झन ल देखिस त बल ल पागे, भैंसा चल दिस। मंटोरा कथे, "भाई, ए जोखा मार गे कइसे? एक ठन के पूछी ल तें धर ले, एक ठन के पूछी ल मैं धर लेथों, तहन ओ पार जाबो, तहन भुर्र के भाग जाबो," अइसे किहिस। अच्छा, बीच धार में गे रहय, बालोद के पार ले खड़ा होके मंटोरा घर वाला हांक पार के कथे, "मंटोरा," कथे, "काय?" "बने पूछी ल धरे रह, नहीं तो धरन," किहिस, छोड़ दिस, धारे धार बोहा गे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। तो हठ नहीं करना चाहिए गा, जिद नहीं करना चाहिए। यहू ला कैकई ले सोचना चाहिए। लेकिन एक ठन प्रण कर दिस कैकई कि नहीं, दोनों में तो एक ना एक ला मरना निश्चित हे। तनिक सोचो, ये मातेश्वरी कैकई के कथन, ये तो परमात्मा राम के कथन हे। एक दिन अंगना में कैकई चारों झन ल खिलावत रहय, चारों झन कर बढ़िया मया दर्शावत रहय। कैकई के आँखी ले आंसू बोहावत रहय, कथे, "राम, ते मोर कोख ले जनम ले रते बेटा, ते मोर कोख ले जनम ले काय रते, मोर कोख ह संसार में उजागर अमर हो जतिस बेटा।" सोचो, सउत के लइका बर कतका प्रेम मातेश्वरी कैकई ला होना चाहिए, एकर से हमला वो सीख मिलथे। कौशल्या करा राम ह सुते रहय ना, त अब्बड़ रोय गा, त कौशल्या उठा के कैकई कर सुता दे, कथे, "धर तोर बेटा ला, अब्बड़ रोवत हे, का मया करना।" कैकई खेलावत रहय लइका मन ला, अंगना में खेलावत रहय, अंगना में खेलावत खेलावत आँखी ले आंसू बहावत रहय। किहिस का, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। कैकई हवे तौन आँखी ले आंसू ढारत राम ल कहे लागिस, काबर समाए रे मोर बैरी नैना मा, झूलत रहिथे तोरेच चेहरा ये हिरदय के ऐना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। अपने अपन मोला हाँसी आथे, सुरता म तोर रोवासी आथे। का जादू डारे तैं मोहना तैं, ये हिरदय के ऐना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। तनिक सोचो, अतका दया मया करने वाली कैकई का राम ल 14 साल के बनवास देतिस दाई हो? नहीं देतिस। खेलत रहय, खेलत खेलत आकर के मातेश्वरी कैकई के आँखी ल परमात्मा राम मूंद लिस। मूंदिस, पाछू डहर ले हाथ लमा करके कैकई कथे, राम, तें आ गेस बेटा? कथे, हाँ दाई। मैं एक चीज मांगत हों दाई, कथे। मातेश्वरी कैकई कथे, का मांगथस बेटा, तें मांग। तोर लिए तो ये अभागिन के जान हाजिर हे बेटा, तें मांग ले, तोला का चीज चाही, तें मांग ले। मांग बेटा मांग, मैं दे दूं रे, मोर जान निकाल के दे दूं, मोर करेजा निकाल के दे दूं बेटा, तें मांग ले। ओ ममता हे, माँ के ममता अउ बाप के क्षमता। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ये मया हे। अच्छा ये बताओ दाई हो, तुमन लइका ल पाथो, कामे पाथो? कामे पाथो, वो लइका मन ल पाथो, कोरा म पाथो, है ना? लेकिन बाप जब अपन लइका ल पाथे, कामे पाथे? कंधा में पाथे। कथे कि बेटा, जेला मैं नहीं देखे हों, तेला तें देख। ये माँ के ममता अउ बाप के क्षमता से कोई गिनती नहीं। दुनिया में कनो बढ़त काकरो ल कनो नहीं देख सके, लेकिन अइसे पिता हे जेन अपन बेटा के बढ़ोतरी, बेटा के उन्नति ल देख सकथे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। त किहिस, बोल बेटा, तोला का चाही, बोल किहिस। ये माँ के ममता हे। एक झन लइका हे गा, अबड़ मया करे, अबड़ मया करे एक झन ला, मया करिस, त उही डहर ले शादी करके घलो ले आनिस। ओकर दाई कथे, कहाँ ले आने बेटा? कथे, बालोद ले ले आने हों, कथे। ये काकर घर के लइका हे? काकरो घर के लइका होय, हमला का करे बर हे किहिस। मैं तोर बढ़िया बिहाव करहूँ कहत रहेंव रे, ते का कर डरे रे चंडाल? अइसे किहिस, माँ के ममता हे, माड़ गे। दू चार दिन कमाइन खाइन तहन कतेक दिन ले दिन ह चलही काकी। टूरा मन भाग के जाय रथे ते मन कस काम करथे। 10,000 रुपया नोनी धरे हे, 10,000 रुपया बाबू धरे हे, पइसा के रहत ले रेस्टोरेंट में रहिस, बढ़िया खाइन, बढ़िया खाइन, अउ पइसा सिरा गे तहन ईंटा भट्ठा म जा। बोले लखन सिया रामचंद्र की जय। पाय कथों गा, सोचे समझे के चीज ए मन सब। चल दिन कमाए खाए बर, कुछ दिन बीते के बाद में कथे, कस वो, ते कइसे दिनों दिन दुबलात जात हस, कहीं कछु नहीं खात हस, काबर नहीं खात हस किहिस। मोला कोई चीज नहीं सुहात हे किहिस। त तोला का चीज सुहाही ते बोल किहिस। मोला उही सुहाही, तोर दाई के करेजा ला काट के लानते तिही मोला सुहाही किहिस। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वो टूरा अतका प्रेम में पागल रहय तो चल दिस टंगिया धर के। गीस अपन दाई के छाती ल चीर दिस अउ चीर के करेजा ल धर के लानत रहय। रस्ता में आत आत पथरा में जोर से हपट गे तो करेजा ले आवाज निकलिस, कथे, कनो करा लागिस का बेटा? तोला कनो करा लागिस का रे मोर हीरा? उठ के देखिस तो देखथे कहाँ से आवाज आत हे, तो करेजा से आवाज आत रहय। निकल के उहाँ पहुँचिस, जाके कथे, ए ले मोर दाई के करेजा किहिस। धिक्कार हे, जब तें अपन दाई के नहीं हो सके ते, तें मोर का होबे किहिस, तुरंत तलाक दे दिस। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वो माँ के ममता हे। राजा दशरथ किहिस कि रानी, अभी कुछुच नहीं बिगड़े, कहींच नहीं बिगड़े, तें अपन वरदान ला वापस ले ले। लेकिन कैकई नहीं मानिस, जिद। चलो, एक मीठी मीठी ताली के साथ भजन की ओर यात्रा करबो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। हरि भजन ला तैं गा ले रे। तर जाही तोर जिनगानी। मानस गंगा में नहा ले रे, कट जाही तोर परेशानी। काबर तैं भटकत हस, माया म लटकत हस, आजा न संगी तैं राम दुआरी। हरि भजन ला तैं गा ले रे, तर जाही तोर जिनगानी। हरि भजन ला तैं गा ले रे, तर जाही तोर जिनगानी। मानस गंगा में नहा ले रे, कट जाही तोर परेशानी। काबर तैं भटकत, माया म लटकत, आजा न संगी तैं राम दुआरी। राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी। हरि भजन ला तैं गा ले रे, तर जाही तोर जिनगानी। मानस गंगा में नहा ले रे, कट जाही तोर परेशानी। काबर तैं भटकत, माया म लटकत, आजा न संगी तैं राम दुआरी। राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी भैया राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी भैया राम दुआरी। तैं हा भुलाए हस माया में, इहाँ से जाबे अकेला, छूट जाही तन से जिवरा, दू दिन के हावय ये मेला। तैं हा भुलाए हस माया में, इहाँ से जाबे अकेला, छूट जाही तन से जिवरा, दू दिन के हावय ये मेला। काबर तैं भटकत, माया म लटकत, आजा न संगी तैं राम दुआरी। राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी भैया राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी। कर ले भजन ला ये तन मा, जिनगी के नइ हे ठिकाना। राम से लगन लगा के तैं, जीवन ला सुघर बिताना। कर ले भजन ला ये तन मा, जिनगी के नइ हे ठिकाना। राम से लगन लगा के तैं, जीवन ला सुघर बिताना। कहाँ तैं भटकत, माया म लटकत, आजा न संगी तैं राम दुआरी। राम दुआरी भैया राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी, राम दुआरी भैया राम दुआरी, राम दुआरी संगी राम दुआरी। हरि भजन ला तैं गा ले रे, तर जाही तोर जिनगानी। मानस गंगा में नहा ले रे, कट जाही तोर परेशानी। काबर तैं भटकत, माया म लटकत, आजा न संगी तैं राम राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, वास्तव में मानुष तन धारण करके आए हन तो हमर सबसे बड़े महत्व का हे कि परमात्मा राम के भजन करना, यश करना, कीर्तन करना, परमात्मा के चरित्र ल सुन अउ गा के अपन जीवन ला सार्थक करना, इही मनुष्य के सबसे बड़े महानता हे। लेकिन कहाँ पाबे? काकरो कर समय नहीं हे, काकरो कर फुर्सत नहीं हे। काम तो संसार में सदैव लगे रहिथे। जेन परमपिता परमात्मा के असीम कृपा से आज मानुष तन ल धारण करके आए हन, उही परमपिता परमात्मा के भजन, यश, कीर्तन, चरित्र ल गाय अउ सुन के कोनो समय नहीं निकाले, तो हमर जीवन व्यर्थ हे, बेकार हे। कहत बस हन, गा ले ना संगी राम भजन, गा ले, गा ले, लेकिन गवैया गाय तब, समझैया समझात ले समझाही, नहीं समझही तेर कोन काय करे। बस कहत बस हन, इही पाय कथों गा कि घर के पठेरा म माढ़े रमायन तेला दियार चरत हे, भीतरी खोली में जाके देख हीरो हीरोइन ऊपर अगरबत्ती जलत हे। सिरतोन बात हे, अइसे देखे ल मिलथे। बड़े बुजुर्ग मन तीरथ बरत गंगा सागर कनो डहर गे रिहिस होही कि मोर परिवार पथ भ्रष्ट मत हो जाए, मोर परिवार के सदैव आस्था भगवान के प्रति लगे रहे, भगवान के श्रद्धा लगे रहे, भगवान में श्रद्धा टिके रहे, अइसे सोच के कनो महान ग्रंथ ल लेख कनो लानी ले हे, त तोर कर समय नहीं त एक दिन तो झर्रा लेते मोर बाप, पढ़े के समय नहीं हे, एक दिन तो झर्रा के देख तो लेते, ओकरो बर समय नहीं। भला विचार करके देख, कहत बस हस कि घर के पठेरा माढ़े रमायन तेला दियार चरत हे, भीतरी खोली में जाके देख हीरो हीरोइन ऊपर अगरबत्ती जलत हे, जेकर ऊपर संझा बिहनिया आरती हे। नानचिन लइका ल बला के पूछ ले, बता दिही करिश्मा कपूर दिव्या भारती हे। तो का करबे संगवारी, इही मन कलजुग के भगवान हे। नानचिन लइका ल घलो बला के पूछ ले, बता दिही ऋतिक रोशन सलमान हे। तिही पाय के सीमा कौशिक अपन गाना म बढ़िया कथे काकी का, टूरा नहीं जाने रे नहीं जाने। अतका जान, अतका जान आयोजन, रवीना मन रामायण के आयोजन करे हे, गांव भर के आयोजन करे हो त जानेच बर हे, सबले पहिली जान, तेकर पाछू मान, तब बरा रोटी रांधे बर पिसान ला। सिरतोन बात हे। सबले पहिली जानना चाहिए। ये जानेच बर हे, अतका सब कुछ होवत हे। कहत बस रथन अइसने। सब बर समय बनाए। आज उही भगवान के भजन, यश, कीर्तन, चरित्र सुने अउ गाए के समय नहीं निकाले, तो फेर जीवन तोर बेकार नहीं तो व्यर्थ हे। सब बर समय बनाए। बड़े फजर अखबार देख ले, गोड़ ह बरोबर भुइयां म नहीं उतरे, पेपर वाला के सुरता। देख तो रे, खिड़की डहर ले पेपर बुलका के। बड़े बिहनिया अखबार देख ले, दुनिया भर के समाचार देख ले, 8 बजे तरिया के पार देख ले, 12 बजे दर्पण हजार देख ले, 4 बजे कुंदरू पारा के बाजार देख ले, अउ 8 बजे रंगीन टीवी में चित्रहार देख ले। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। तोर बेरा अतकी म पहा। ये सोचेच बर हे, ये जानेच बर हे, समझेच बर हे। सोचो, राजा दशरथ मातेश्वरी कैकेयी के चरण में गिर गे, कथे, ये वरदान भर ला मत मांगो, मोर प्राण नहीं बांचे, मैं मर जाऊं। मैं भरत ला राजगद्दी दे दूं, भरत ला टीका कर दूं, मोला कोई एतराज नहीं हे, लेकिन राम ला मोर से अलग मत कर के। तनिक विचार करके देखो दाई, भरत संत हे, भरत ला घलो राज्य के कोई लालच नहीं हे, भरत ला घलो राज नहीं चाही, परमात्मा राम ला घलो राज नहीं चाही। अउ आज कैकेयी काकर लिए राज मांगत? भरत के लिए, भरत ला टीका लग जाए। लेकिन सोचो, भरत एक महान संत हे, जेकर हृदय में भक्ति के रस हे, कूट कूट के भरे, उही तो भरत हे। सच्चे विरक्त सन्यासी को दुनियादारी से क्या मतलब, भरपेट मिले खाने को तो लूटमारी से क्या मतलब, जब पके टमाटर आलू हैं तो तरकारी से क्या मतलब, एमएलए बन गए नोटों से तो जनता सारी से क्या मतलब, और पट्टा निकल गया कलेक्टर से तो पटवारी से क्या मतलब। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ये मातेश्वरी कैकेयी ओकर बताओ का भरत राज करही वो? परमात्मा राम बर मांगत का परमात्मा राम राज करही, अपूर्ण राज करही, वो तो पूर्ण राज्य के अधिकारी हे। सोचना चाहिए। कहूँ व्याकुल राव शिथिल सब ज्ञाता, राजा दशरथ व्याकुल हो गे, समझात समझात परेशान हो गे, शरीर निच्चट शिथिल हो गे, राजा दशरथ के उठे नहीं सकत रहय। मातेश्वरी कैकेयी अपन वचन में इतना अड़िग हे, इतना अड़िग हे कि राजा दशरथ नाना प्रकार से ज्ञान के उपदेश दे करके समझाए लगिस, लेकिन नहीं मानिस। का करहिं कल्पतरु मन ही निपाता, जौन प्रकार से हाथी के झुंड जा करके कल्पवृक्ष ला नष्ट कर देथे, वइसने आज देखो राजा दशरथ के भावना का रहिस, समस्त अयोध्यावासी के भावना का रहिस कि राम के राज तिलक हो जाए, सार्थक हो जाए, राम राज्य की स्थापना हो जाए, परमात्मा राम राज बन जाए। अउ वहां एक मंथरा एक अइसे डंकनी डंक मारिस हथनी के स्वरूप में, सब तहस नहस हो गे। पर के बसे बसाए घर में आग लगा दिस। आजो घलो गांव गांव मंथरा हे, तुम्हर गांव होही धुन नहीं होही त नहीं जानंव, हमर गांव हमर परोसी मंथरा हे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। तेकर काम लड़ाएच, सही बात तो हे काकी। अब हमर घर के तीजा गे रहे, ओला का जरूरत रहिस हमर घर आग के हे, तोर बोहो नहीं आहे वो आज ले तीजा ले। काली तिही गोबर कचरा फेंके जात रहे त देख परे त गोठियात हों दाई, तोला अतेक मया करथंव त ओकर घर के गोबर कचरा निहेर देते। हमर घर के बोहो गिस तहन 2 दिन रहिस तहन आ गे, तुम्हर घर के आज ले नहीं आहे, त तोला का सरोखा परे। आगी मांगे बर गिस, आगी लगा के आगे, इही मन तो मंथरा हे। सिरतोन बात त इही मन तो मंथरा हे, तोला का करे बर हे, वो आए चाहे झन। ये मंथरा हे। एक कनी मंथरा के गलती पूरा अयोध्या भर ला सन्नाटा कर दिस, तहस नहस करके रख दिस। का होइस? कंठ सूख मुख आवन बानी, राजा दशरथ के मुख गोठ नहीं निकले। काला गोठ निकली? बक्का नहीं फूटे राजा दशरथ के। कंठ सूख गे, शिथिल हो गे शरीर, उठे घलो क्षमता नहीं राजा दशरथ। अउ कतेक विचार करे रिहिसे, कतेक राजमंडल में, राजसभा में कतका सुंदर चर्चा होय रिहिस, सब झन सहमति प्रदान करे रिहिस, सब सर्वोपरि रिहिस कि राजा के नहीं, सोच बढ़िया हे, बहुत अच्छा हे, जीते जियत राम ला हम राजगद्दी में बइठे, राम ला राजा के रूप में देख करके अपन जीवन ला कृतार्थ करबो। अयोध्यावासी कतका सोचे रिहिस, कतका सुनता रिहिस। अउ जहां सुमति तहां संपत्ति नाना, अउ जहां कुमति तहां विपत्ति निधाना। कतेक बढ़िया सुनता रिहिस। एक झन मास्टर इसने पैजामा सिलवइस काकी, गोठियाए बर घलो लागथे वो। पैजामा सिलवइस त पैजामा ह लंबा हो गे। त मास्टरिन ल कथे, "मास्टरिन, पैजामा ल टेलर ह लंबा सिल दे हे वो, खाल्हे डहर ले एक बीता नाप के काट के बटिया टांग देबे," किहिस। त मास्टरिन कथे, "मोर तो आँखी कान नी दिखे मास्टर, सूजी म धागा नी बुलके, घर के बोहो ल कते," किहिस। मास्टर रहय तहन घर के बोहो ल कथे, बिमला कथे, "काय बाबू?" कथे, "टेलर मास्टर ला नापा दे रहेंव वो, मोर पैजामा ला लंबा कर दिस बेटी, खाल्हे डहर ले एक बीता नाप के काट के बटिया टांग देबे," किहिस। ओकर बोहो कथे, "मोला कहाँ समय मिलथे बाबूजी, लोग लइका के टिफिन तैयार करथों, गोबर कचरा करथों, रांधथों करथों, मोर दिन अतकी म पहा जथे," किहिस। उही बीच में मास्टरिन के बेटी आ रहय। मास्टर कथे, "लता," कथे, "काय बाबू?" कथे, "टेलर मास्टर ला नापा दे रहेंव बेटी, लेकिन पैजामा ल मोर लंबा सिल दिस, खाल्हे डहर ले एक बीता नाप के काट के बटिया टांग देबे," किहिस। ओकर बेटी कथे, "चार दिन मइके म रहूं, सुरताहूं कि काहूं, ते बूता तियारथस गा," कथे। मास्टर रहय तेन पढ़ाए चल दिस। पढ़ात रहय, "सुरेश," कथे, "जी हाजिर।" "महेश," "जी हाजिर," कथे, त पूरा मोड़ के पहिने रहय, फुल पैंट लंबा रहय तेला। त कथे, "खड़ा हो बेटा, खड़ा हो," अइसे किहिस, "खड़ा हो। ये पैजामा ल कोन लिस रे?" कथे, "हमर बाबू ह।" "उठवाय रे?" कथे, "हव।" "कहाँ लिस?" "बलौदा बाजार में।" "त का लंबा हो गे रे?" "हव, लंबा हो गे गुरुजी, त मोड़ के पहिने हंव।" "बने दिखत बेटा तोर पैजामा मोड़ के पहिने हस तेरे। मोरो पैजामा लंबा हो गे, घर में जाहूं तहन मोड़ के महूं पहिन लूहूं।" मास्टर के स्कूल के जाए के बाद मास्टरिन ह हंसिया लानिस, एक बीता नाप लिस, चर्रस ले काट के बटिया टांग। घर के बोहो काम बूता ल खाली होइस, चूल्हा चौकी निर्मित करके निकलिस, तहन कथे, "चल दाई, मैं घर के बोहो, मैं नी कमाहूं त काकर मुंह म समाहूं।" वो बिचारी ह कोइला हंसिया लानिस काकी, एक बीता खाल्हे डहर ला नाप लिस, चर्रस ले काट के बटिया को टांग दिस। ओकर बेटी कथे, "चल दाई, बाबू मोला केहे पैजामा लंबा होथे, एक बीता खाल्हे डहर ला नाप के काट के बटिया के टांग देबे केहे। तीजा पोरा म आथंव त 1000 के लुगरा देथे, झोला झोला रोटी ल जोरथे। बाबू काम ला नी करहूं त बनही कइसे?" वो चंडालिन पठउहा म धान लुआ हंसिया टंगाए रहय काकी, तेला लानिस अउ लान के एक बीता नाप लिस, चर्रस ले काट के बटिया के टांग दिस। मास्टर कथे, "वो लइका पैजामा ल अपन मोड़ के पहिने रहिस ते बढ़िया दिखत रहिस, महूं नहा नुहा के आत हंव, महूं घर में जाहूं तहन महूं मोड़ के पहिन लूहूं, का होही?" मास्टर हवे तो नहा के अपन खोली म गिस। पहिन के देखिस काकी, माड़ी जात ले ऊपर ले टंगा गे। बोलिए लखन सिया राम जी। तीन-तीन झन के कटई ल आजकल के लइका मन चड्डा पहिनथे। तीन-तीन झन के कटई म पजामा बाँचही गा। अउ उही ल कना कथिस, बेटी हो, तुमन काम बुता म भुला हो, ते मोर कहीं बुता नइ हे, एक बीता नाप के काट के मोला दे देते, सूजी म धागा ल बुलका के बटिया के टांग देतेंव कथिस, तो का बताती? सोचो, तो जहाँ कुमति हे ना, तहाँ तोर अच्छा सोच बिगड़ जाथे। मंथरा ला देख, कते डहार ले आकर के मंथरा हवा करे रसन, अइसे पूरा आगी लगा के चल दिस। अयोध्या तहस नहस हो गे। कतका जगमगात रहिस, कतका अयोध्या में खुशी मनात रहिस। अयोध्या पूरा सन्नाटा छा गे। काबर? होत प्रात काल के बेरा हो गे, रात भर जागत रहय आदमी मन, सुते नइ रहय कि राम राज्य कइसने होही, राम राज्य कइसने आही, राम राज्य में कइसने रबो, कइसने नाचबो गाबो, वो सब तय करे रहय गा पूरा एकदम। राजा अतका बेर ले उठे कइसे नइ हे, अतका बेर ले घोषणा कइसे नइ होय, अतका बेर ले सुमन जी महाराज के मुखारबिंद से बात शुरू कइसे नइ होय, अतका बेर ले अयोध्या कइसे जाने, सब राज दरबार कर पूरा इकट्ठा हो गे अयोध्यावासी मन। त का होइस? पूरा सकलाय रहय। अब पुनि कह कटु वचन कैकई, कैकई हवे तो अभी भी स्थिरता नइ हे, नाना प्रकार से कटु वचन राजा के हृदय ल बान के समान लगत हे। काकरो मार ह नइ लगे गा, लेकिन बोली ही लगथे। हाँ, ये वचन से ज्यादा कड़ू अउ वचन से ज्यादा मीठा ये संसार में कोई चीज नहीं है। इही बोली में, इही मुख में काकरो प्रति दया, काकरो प्रति मया निकलथे, लेकिन इही मुखारबिंद से काकरो प्रति अतका कठोरता निकलथे कि आदमी जल के राख हो जाथे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ये बानी में शक्ति है। तिही पाय कथे कि ऐसी वाणी बोलिए, मन की आपा खोए और औरों को शीतल करे, आपहु शीतल हो। बानी तो हमला अइसे बोलना है कि सबला परस्पर एक प्रेम सूत्र में बांट के चलन। ओ बानी, इही शब्द आ कथे दाई हो और इही शब्द जा कथे। सोचना चाहिए। रानी एक बात किहिस कि नहीं, मोला होना ते होना, ते राम के सौगंध खा हस। मैं दुहूं करके ते सौगंध खास, अउ रघुकुल रीति सदा चलि आई, प्राण जाई पर वचन न जाई। ते अइसे कुल में जन्म लेके आए हस, अइसे कुल के ते कर्णधार अस, धुरंधर अस। आज तोर संसार में अपयस हो जाही, आज तोर संसार में हीनता, पतितता, सब कुछ हो जाही, तोर कुछ नहीं बांचे किहिस। का कि राजा जो राम हो रहा, वह राजा नहीं उदासी हो, और कल ही से 14 वर्षों के लिए तपसी बनकर वनवासी हो। ये मोर अडिग है। भरत के लिए कुछ मत दे तो मोला स्वीकार है, लेकिन राम 14 वर्ष के लिए वनवास जाए, ये मोला अधिकार है। एक सत्यवादी था राजा हरिश्चंद्र, जिसने सत तजा न संकट में, जिसकी सच्चाई का चिराग आज जगमगा रहा है मरघट में। अउ ते कथस, मैं सत्यवादी हूं कथस। दिख गे तोर सत्यवादी के परिणाम। आज मोर एक जबान ल ते पूरा नहीं कर सकत हस, ते सत्यवादी के उपमा देथस। वो रानी व्यंग भरे वचन ढीले लागिस। राजा दशरथ अकुला गे, राजा दशरथ के बोलती बंद खा गे, कंठ सूख गे। किहिस दूसरा महाराज शिवि थे, दूसरा महाराज शिवि थे, जो नहीं सोचते हैं अपना, रक्षा पर एक कबूतर की खुद मांस तौलते हैं अपना। वो रिहिस, वो सत्यवादी रिहिस, जेकर आज यश कीर्ति चरित्र आज बड़े-बड़े वेद और पुराण साक्षात गवाही है, और ते सत्यवादी हो कथस। तीसरे हुए शिवि दधीचि, जो सुयश दान कर लेते हैं, जब हर कर मांगते इंद्र तब हड्डी कर दान कर देते हैं। अइसे संसार में बड़े-बड़े सत्यवादी होइस, जउन अपन हड्डी तक ल दे दिस, वचन के पूरा करिस, अउ ते अपन रघुकुल के ते रीत के चलाने वाला हूं कथस, कथस कि रघुकुल रीति सदा चलि आई, प्राण जाई पर वचन न जाई, ते सौगंध खा हस, ते किरिया खा हस कि मैं तोर दोनों वरदान पूरा करहूं। अउ दे दे, मैं मांग रही अपनी कर जा, जो दे दे तुमको वाजिब है। मैं मांग रही अपनी कर जा, जउन तोर धरोहर हे, आज ते मोर कर्जादार हस, ते मोर कर्जा लागत हस, तब मैं मांगत हूं। का? मैं मांग रही अपनी कर जा, जो देना तुमको वाजिब है, तुम हरिश्चंद्र के कुल में हो, तो दे दो यही मुनासिब है। कि बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। अब देना ना देना तोर बस के बात। लेकिन हाँ, ते सत्यवादी हो कथस, तो सत्य ला प्रकट कर ना, ते संकल्प के पालन कर ना, ते वचन के पालन कर। चलो भैया, हमरो मन के जाए के बेरा हो गे। अतेक बेर ले जतका हो सकिस आपके बीच में राम कथा टूटी फूटी वाणी से परोसे के प्रयास करेन। हम तो ये धर्म मंच में बैठ करके ही हम परमपिता परमेश्वर से ही कामना करन कि सदैव आपके बालोद उन्नति की ओर अग्रसर होय, आराधना मानस परिवार दिनों दिन अउ बढ़े अउ चमके अउ अच्छा हो। अउ हम तो अतकी खुश रथन कि आपके गांव ला तरक्की के ओर ले जाए परमपिता परमात्मा के असीम कृपा, आपके गांव के नाम शोर रवीना जहां नहीं जहां छत्तीसगढ़ में घूम घूम करके बिल्कुल देवत हे, एकर बर जोरदार ताली हो जाए। अउ हम तो कहन कि आपके गांव बढ़िया सुम्मत के गांव बने, अंगना में सदैव सबके अंगना में किलकारी गूंजे, हर साल अइसने आयोजन होय, परमपिता परमात्मा आप मन ला सफलता हासिल करे। लेकिन मैं कहत हों ते कथनी भर मत बन जा, नहीं तो आजकल तो जलन के क्षेत्र हे, परोसी परोसी बर जलत हे, परोसी ह परोसी बर जलत हे, बहू हर सास बर जलत हे, बेटा हर बाप बर जलत हे, अब ये लट्टू हमर बर जलत हे। बोलिए लखन सिया रामचंद्र की। आइए, सावन का महीना चल रहा है, तो एक शिव भजन की ओर भी चलते हैं। आप सब लोग कौन कौन सुनना चाहते हैं शिव भजन? एक बार हाथ ऊपर करेंगे। सभी लोग सुनना चाहते हैं? तो चलिए, बड़े मीठी मीठी ताली का सहयोग करते हुए इस भजन का आनंद लेंगे। अउ सबला ये आखिरी भजन हे दाई हो, आप मन से विदा लेबो ना, आप मन के शुभ शुभ आशीर्वाद हमन ला मिलत रहे। ये आखिरी भजन हे, अब आप मन बढ़िया परमात्मा भोलेनाथ के भजन में आप ला ताली बजाना हे, साथ देना हे। हम तो यही कबो, आय प्रभु, हम शंकर भगवान ला कहत हन कि प्रभु, तोर नाम के भजन में जे ताली बजाही, तेकर जीवन के हर संकट छुड़ा देना, अउ जे तोर भजन में कोनो ताली नहीं बजाही, तेकर मोबाइल के डिस्प्ले उड़ा देना। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में। तीन लोक बस्ती को बसाए, आप बसे वीराने में। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। भोलेनाथ कैलासी, शंभुनाथ कैलासी, कांवरिया। इस गीत को आप सभी लोग बढ़िया बड़ी बड़ी ताली बजाते हुए बढ़िया गाएंगे ना, तो और गीत में आनंद आ जाएगा, है ना? तो आप सभी को बोलना क्या है? दोनों हाथ ऊपर करके जय हो बोलना है, ठीक है? शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। भोलेनाथ कैलासी, शंभुनाथ कैलासी, कांवरिया। सभी लोगों का हाथ उठना चाहिए। मेरे भोलेनाथ ने किसको किसको हाथ दिए हैं? क्या बात है, सभी को हाथ दिए ना? सभी लोगों का हाथ उठना चाहिए, हमारे भाई लोग, सभी का। और सभी को बोलना है, कांवरिया। आवाज नहीं आ रहा है, आवाज आना चाहिए आप सभी का। कांवरिया। भाई, कैमरे वाले भाई साहब, हमारे माता लोग की तरफ कैमरे में कैच करेंगे। आप सभी को बोलना है, दोनों हाथ ऊपर करके, कांवरिया जय हो, ऐसा बोलना है। कांवरिया, कांवरिया, कांवरिया बोलो बम बम बम, भोलेनाथ कैलासी। कांवरिया बोलो बम बम बम, भोलेनाथ कैलासी। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। भोलेनाथ कैलासी, शंभुनाथ कैलासी। कांवरिया जय हो, कांवरिया जय हो, कांवरिया बोलो बम बम बम, भोलेनाथ कैलासी। कांवरिया बोलो बम बम बम, भोलेनाथ कैलासी। जटा में गंगा माई विराजे, गले में नाग है काले काले काले। माथे में दूज के चंदा साजे, हाथ में डमरू बाजे बाजे बाजे। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। भोलेनाथ कैलाशी, शंभुनाथ कैलाशी। कांवरिया, कांवरिया, कांवरिया बोलो बम बम बम। भोलेनाथ कैलाशी, कांवरिया बोलो बम बम बम। भोलेनाथ कैलाशी। जय हो। कमर में बाघंबर के छाले, कान में बिच्छू के बाले, बाले, बाले। कमर में बाघंबर के छाले, कान में बिच्छू के बाले, बाले, बाले। साथ में नंदी बैल सवारी, पकड़े त्रिशूल भाले, भाले, भाले। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। भोलेनाथ कैलाशी, शंभुनाथ कैलाशी, कांवरिया। आप लोग भूल गए ऐसा लगता है। एक बार बड़े दोनों हाथ ऊपर, जिनके भी हाथ है ऊपर, क्या बात है, सभी लोग बड़ी मीठी मीठी ताली। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। शिव शंकर शंभु निराले, भक्तों के तुम रखवाले। भोलेनाथ कैलाशी, शंभुनाथ कैलाशी, कांवरिया, कांवरिया, कांवरिया बोलो बम बम बम। भोलेनाथ कैलाशी, कांवरिया बोलो बम बम बम। भोलेनाथ कैलाशी, ऐसा डमरू बजाया, ऐसा डमरू बजाया, ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया। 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 ऐसा डमरू बजाया, ऐसा डमरू बजाया। भोलेनाथ डमरू कैसे बजाते हैं? जिनके भी हाथ ऊपर, डमरू कैसे बजाते हैं? ऐसे, है ना? तो आप लोगों के पास तो डमरू नहीं है, तो आप लोगों को ताली बजाना है, है ना? चलिए, बड़े दोनों हाथ ऊपर, जिनके हाथ ऊपर उनके किस्मत सुपर। तो चलिए, बढ़िया, मीठी मीठी ताली बजाना है डमरू की तरह। ऐसा डमरू बजाया, ऐसा डमरू बजाया। One, two, three, four, one, two, three, four, one, two, three, four, one, two, three. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया। जय हो। जो जो ताली नहीं बजाता, उनके लिए सिर्फ एक दो शब्द बोलना चाहूंगा। एक आखिरी पंक्ति है, उसके बाद आप सबसे विदाई। तो चलिए, दोनों हाथ को ऊपर उठा ले, दोनों हाथ को ऊपर उठा ले। सभी लोग, जिनके भी हाथ है, दोनों हाथ ऊपर। एक दूजे को उसमें मिला ले। और क्या करना है? और जम कर ताली बजा दे। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। दोनों हाथ को ऊपर उठा ले, एक दूजे को उसमें मिला ले, और जम कर ताली बजा दे। नसीबा तेरा जाग जाएगा, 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 नसीबा तेरा जाग जाएगा। हर हर।